राव जी, एक कवि लोग दूहो कियो है अबे कि राम किसी को मारे नहीं रे, नहीं हत्यारो राम। राम। अपने आप मर जावसी वे कर कर खोटा काम। काम। के ई संसार रे मायने भगवान किने भी नी मारे। अरे। और नी कोई हत्यारो राम है। भगवान कोनी। अपने आप मर जावसी वे कर कर खोटा काम। हाँ, खोटा काम कर कर मरी। हाँ, जको आदमी जेड़ा कर्म खोटा करी नी। हाँ, बेड़ो ही फल। हाँ, बिने है जको कांई के बेड़ो फल मिली। मिले। और ई चीजां रा उत्तर है नी आपां ने। हवे। अगर आपां ने जाणना है तो आप बारीक ऊं महाभारत पढ़ो। हाँ, बीं में मिले। बीरे मायने है जको भगवान कृष्ण जी, जी आदमी ने जेड़ी सजा दी महारथी ने। हवे, हवे। के वो है जको जेड़ा कर्म करिया। जेड़ा। जणे कोई महात्मा लोग है जको भगवान ने पूछो ताछो भी करियो हो। हवे, हवे। कोई भी राव जी केड़ो भी काम करे जणे सबूत सब मांगे। मांगे। जणे देख इण कियो भई कर्ण तो एक महारथी हो। हवे। और बहुत बड़ो दानवीर हो, सदाचारी हो, धर्म रो पालन करण वालो हो। हाँ, बेड़ो। और भगवान आप बिने निहत्था ने क्यों मारियो? अब। जणा कृष्ण भगवान देख कर बोलिया। हवे। के थाने है जको थांलो पक्ष नजर आवे। हाँ, वो दिखे। हाँ, हामला रो पक्ष तो नजर आवे कोनी थाने। हाँ, वो दिखे कोनी। क्योंकि जको आदमी जी पार्टी रो है नी, वाह। अब बिने है जको कांई के सामली पार्टी में बुराई नजर आवे। हाँ, आगली में। और खुदाला में कीं बुराई नजर आवे कोई नहीं। जणा देख कर कियो के कर्ण है नी। हवे। बहुत बड़ो दानवीर हो, इनमें कोई बुराई नहीं है। हाँ, दो राय नहीं। पण जी टेम महाभारत रो युद्ध लड़ीजियो। अबे। बी टेम अभिमन्यु एक 15-16 साल रो बच्चो। हाँ, टाबर। हाँ, कोई 16 साल बतावे, कोई 18 साल बतावे, केवण मतलब एक नाबालिग हो। हाँ, 21 साल रो कोनी। हाँ, यूं तो वो शादीशुदा हो और उत्तरा रे साथे बीरो ब्याव होयोड़ो। हाँ। और बी टाइम उत्तरा है जको गर्भवती ही। अबे। जण राव जी बी टाइम कांई के 17-18, 16 बर तो उम्र होणी चाहिए। हाँ, इतनी तो ही। हाँ। अबे। पण राव जी कांई के राजघराणा रा टाबर हा। अबे, अबे, होरा रियोड़ा। हाँ, होरा रियोड़ा हता जको हता तो 15 साल, लागता 25 साल जिसा जवान। मोट्यार। आ बाणी भुजा हेवती, चौड़ी बाणी छाती हेवती। वाह। तो राव जी बी टाइम कांई हो। अबे। के अर्जुन है जको तो कांई के कृष्ण भगवान और अर्जुन जी कोई दूसरी सीमा माथे युद्ध लड़ने गया। जाता रिया। और अड़ने कांई के लारे चार भाई हा। हमें। और एक दुशासन ने कोई महादेव रो वचन हो। योड़ो। के भाई एक दिन एड़ो आवेला के भाई तू चारों ही पांडु ने रोक सकेला। हाँ, एकदम। और अड़ने जको कांई चक्रव्यूह रच्यो सात घेरा। अबे। जणा बे जको देख कर युधिष्ठिर जी कियो। अबे, अबे। के अबे चक्रव्यूह भेदनो तो कला खाली अर्जुन ने आवे। दूजा ने आवे कोनी। और अर्जुन तो अठे है कोनी। गयोड़ो बाहर। और अगर चक्रव्यूह आपां नी भेदां तो आज ही आपणी हार है जाई। योड़ी है। और सब है जको खत्म हो जावां। सब, सब। जणा वो अभिमन्यु देख कर कियो पिताश्री। हाँ, डरो मती। हाँ, ओ है जको कांई के बड़ा पिताजी लागता। हाँ, हमें, हमें। जण कियो के वो चक्रव्यूह है जको कांई के मैं भेद दूं। अरे। जण देख कर कियो भेद तो देई पण पाछो। हाँ, निकलनो। हाँ, कियो निकलण वाली गत तो मारे कने है कोनी। हाँ, बात कोनी, बड़नो आवे। हाँ, मने बड़नो आवे, पण निकलनो मने को आवे नी। आवे। जण वो है जको कांई अभिमन्यु राव जी आपरे माँ री पेट रे मायने। अबे। आ है जको एक विद्या सीखी। ओहो, वाह। के जी टेम सुभद्रा रे पेट रे मायने अभिमन्यु हा। हाँ, गर्भवती। हाँ, और बी टाइम अर्जुन जी है नी। हाँ, बतावता बाने। हाँ, आपरी पत्नी जको सुभद्रा ही, कृष्ण भगवान बलराम जी री बहन ही। अबे। बिने है जको कांई के भेद विद्या बताई। हाँ। पाछी दो ही विद्या बताई, पण बी टाइम जी टाइम पाछी जको निकलना वाली विद्या की हो नी। हाँ, नींद आयगी। बी टाइम ही सुभद्रा जी ने नींद आई। ओहो, भूलगी। हाँ, जण कह नी के वो तो माँ रे पेट मूं सीख र आयो। सीख र आयो। तो रियल रे मायने जको बच्चो पेट में पड़े। हमें। और अगर माँ बाप है जको लड़ाई झगड़ा करे, घर में कलह रहे। अबे, अबे। तो कलह कंवरो पुत्र जलमे। जलमे। और अगर है जको भगवान रा चिंतन करी, भगवान री माला पेरी, घर में अच्छी बातां करी, अच्छो खान पीन राखी। अबे, अबे। जणा देवता पुत्र वे। जलमे। हाँ, वो देख कर कियो मैं माँ रे पेट में सीख र आयो हूँ। अबे, अबे। जण देख कर कियो नी भाई, तने मां जावण दां कोनी। हाँ, टाबर है। और थारो पिता भी अठे है कोनी। हाँ, बच्चे, कियो ही कोनी कोई। हाँ, और तू अठे जाए मांय और पाछो नी आईजे जणा आ तो बात माड़ी वे। हाँ, कोजी वे। जण देख कर कियो, अगर कोई भी क्षत्रिय ने जकी चीज तलवारबाजी आवे या कोई भी आवे, हमें, हमें। और युद्ध देख और मृत्यु रो भय देख और क्षत्रियो पाछो हिरक जावे। हाँ, वो डरी जावे नी। हाँ, तो बीरे वास्ते कांई कि वो एक कुल ने कलंक लागे। लागे। तो आप पिता में आप आ चाहो के म्हारे है जको कलंक लागे। अरे। और मने है जको आप आज्ञा देवो। दे दो आप छूट। हाँ, और मैं है जको कांई के युद्ध करां। हाँ, युद्ध करां। अब अभिमन्यु ले आपरो और वे साथ जो भी चक्रव्यूह हो। हाँ, हाँ। अब ई चक्रव्यूह ने भेदियो है। वाह। और लास्ट रे मायने जको मेन मुक्कड़ हो नी मांय। हातवों दरवाजो। हाँ, बठे कांई के हातवों दरवाजो पार करता ही सब महारथी बठे हा है। हगळा भेळा होगा। हाँ, मोटा मोटा हा नी सब। सब भेळा हा उठे। हाँ, ये कर्ण वगैरह सब हा। अबे। तो राव जी बी समय में कांई के इने चारों ओर घेर लियो। ओहो, घेरो दे दियो। आ इने जको कांई निहत्था ने वे जको कांई के बीरे माथे हथियार रो प्रहार करियो। करियो। जणा कर्ण है जको बठे मौजूद हो। हमें। कर्ण रे मन में घणी आई दया के भाई अपणो बेटो है। हमें। भाई छोटा भाई रो बेटो है जो बेटा समान ही है। बेटो जेड़ो है। और कर्ण ने ठा ही के भाई पांडु अपणा भाई है, कुंती पुत्र है, आपां भी कुंती पुत्र हां। हाँ। के महाभारत रो युद्ध होवणा पहला कृष्ण भगवान है जको कर्ण ने ऐसा बातां बताई दी। कह दी। पण कर्ण है जको मना कर दी के भाई मैं दुर्योधन ने वचन दे दियो। हाँ, कह दी पहली। हाँ, कृष्ण भगवान कियो के युधिष्ठिर जी ने आप जाओ पाछी और कहो मैं बड़ो भाई हूँ। अरे। तो युधिष्ठिर जी जको हथनापुर रा राजा आपने बणाई देई। हमें, हमें। जण देख कियो मने बणाई। अरे। तो मैं तो है जको कांई के ऋणी हूँ दुर्योधन रो। अबे। और वो राज है जको पाछो दुर्योधन रे हाथ में जा परी। बड़ जाई। तो कोई मतलब रियो कोनी। वाह। और माँ कुंती ने वो पुत्र वचन दे दियो के भाई थारे जको पांच पुत्र है नी। हमें। बे जीवता रही। रेवेला। जणा कर्ण ने तो सब ध्यान हो। पतो हो। तो भी राव जी बीरे माथे कांई के वो लारू है नी जको वार करियो। अबे। अबे राव जी वार करियो नी। वाह, वाह, वाह। और अड़नूं कांई के बिने मरती टेम है जको राव जी कांई के प्यास लागी। तिरस लागी। जब बिने ठा ही के भाई ओ एक दुश्मणां रो घेरो है। है। और अठे आपां ने पाणी पावण आळो कोई है कोनी। है कोनी। जणा पाछे मन में विचार करियो के कर्ण है सूर्य पुत्र। अबे। तो आपां है जको इत्ता दानवीर है। हगळा ई। और क्यों नी है जको आपां राजा कर्ण ने केवां जको आपां ने पाणी पिलावे। पिलाई दे। जणा राव जी अभिमन्यु एक बड़ी आशा ले। अरे। और कर्ण रे आगे हाथ जोड़ और विनती करी। करी है। अर कियो मने जो प्यास लागी, पाणी पिला दो। पिलाओ। जणा राव जी बी टेम कांई के कर्ण है नी। अबे। इने जको पाणी नी पाईजियो। पिलायो कोनी। जणा भगवान के के आदमी लाखों धर्म करियोड़ा वे। अबे। लाखों दान दियोड़ो वे। हमें, हमें। और अगर कोई मरता आदमी ने पाणी नी पावे। वाह। और वो है जको बीरे कनूं आशा कर लेवे। हाँ, बिनूं मांग ले। मूंडो मांग ले के भाई, ओ एक बंदो है जको आपां ने पाणी पा सके। पिला सके। जणा कर्ण री मृत्यु रा कारण बीरा खुद रा कर्म बणिया। वाह। एक तो वो है जको निहत्था माथे वार करियो। करियो भेळा है। और एक है जको बीने कांई के मरती टाइम पाणी नी पायो। पिलायो कोनी। अब वो घायल हेगो, मरण आळो है, तो भी है जको राव जी बिने छोड़ियो कोनी। अबे। और बिने एक बालक ने ऐसा महारथी भेळा है। भेळा ये सब। और आने तड़पा तड़पा और खत्म करिया। अबे। अब ई टाइम राव जी ईरे मायने एक थोड़ी भूल हैगी। अबे। ओ जको पांडवां ने चारां रोकण आळो म्हारे हिसाब हूँ जयदत्त रहणो चाहिए। हाँ, जयदत्त रोकियो। हाँ, क्यों आपां भी टाइम दुशासन कह दियो। वाह। तो ओ जको पांडवां ने जको चारां ने रोक्या नी। अबे। ओ जयदत्त। अबे आडो फिर गो। हाँ, और जी टेम ओ अभिमन्यु घायल है जावे नी। हवे। बी टेम है जको कांई लात री देवे। लात मारे छाती में। हाँ, वो जयदत्त है जको कांई के घायल अवस्था में पड़्यो, ठोकर मारे, लात रे नीचे देवे। हवे। तो राव जी बी टेम अभिमन्यु ने घणो ही गुस्सो आवे। अबे, अबे। पण करे कांई, पूरो शरीर है जको छिन भिन होयोड़ो। होयोड़ो पूरो ही पूरो। आवे अड़नूं बी टेम अर्जुन आवे, युद्ध रो समापन है जावे। हाँ। और अर्जुन वो आपरे पुत्र ने गोद में लेवे। अबे। और देखन बोले के भाई पुत्र, थारी कांई इच्छा है, अंतिम इच्छा कांई है? हाँ, मांग। जण देखन केवे पिताजी। हवे। और भाई, सूरवीर री मौत तो छतरी ने मिले ही है। मिले। और ईरो मने कोई अफसोस कोनी भाई, कोई मारे जीवन रो अफसोस नी है। नहीं है। और मने तो एक गर्व है कि भाई आपां जिंदगी जीवी तो सूरवीर री जीवी। जीवी। और आज आपां रणभूमि रे मायने आपणो शौर्य दिखायो। अबे। और आज है जको आपां शहीद वे रिया। वाह। तो ईरो माने कोई अफसोस कोनी। कोनी है। पण ओ जयदत्त है नी। अबे। ओ जको मारे लात मारी नी। अरे। ईरो एक है जको मने थोड़ो अफसोस है। हाँ, इनो आवे। हाँ, क्योंकि घायल अवस्था रे मायने आन मारे ठोकर दी। हाँ, लात री। हाँ, बाकी तलवार रा घाव है जको मने सहन है, भाला रा घाव सहन है। आवे। और हथियारों किता भी घाव दिया, बीरी कोई दिक्कत कोनी। हमें, हमें। पण जी टाइम में धरती माथे लेट गो। वाह। और पूरो घायल अवस्था में हो। अरे। जणा है जको बी टाइम अर्जुन जी प्रतिज्ञा करे। वाह। के पुत्र। हमें, हमें। और काले जको युद्ध वे ही नी। अरे। बे में सूर्य अस्त नी वे, ब्यूं पहला जको मैं इने जयदत्त ने खत्म कर दूं। कर दूं, प्रतिज्ञा ले ली। हाँ, ए जको कहीं के प्रतिज्ञा ले ली। वाह। अबे राव जी है जको पांडव पक्ष ने पतो चालियो। वाह। कि अर्जुन जी है जको एक भीषण प्रतिज्ञा कर ली। हाँ। ए कहीं के सब राजी हिया। वाह। और कियो भाई काले है जको जयदत्त री एड़ी रक्षा करां। ए, नेड़ो नी आण दां। जको अर्जुन नेड़ो आवे कोनी। वाह। जणा राव जी ने कूं अलग अलग मोर्चा रे माथे अलग अलग महारथियां ने बिठाई दिया। बैठाण दिया जगह जगह। और बे महारथी एड़ा हा जको अजेय हा। वाह, विजय। हाँ, बाने जीतना बहुत मुश्किल काम। दोरो काम। हाँ, जकरे में गुरु द्रोणाचार्य है, अश्वत्थामा है, ए कर्ण है। वाह। अब अर्जुन है जको राव जी आपरे पूरी ताकत नूं युद्ध लड़ियो। वाह। पण काई के अर्जुन ने बे ठेठ पहुंचण दियो कोनी। हाँ, नेड़ो। अबे नी पहुंचण दियो जणा भगवान कृष्ण तो भगवान ईश्वर हा। ए काई करियो कि एक आपरी माया रची है। अबे। और माया एड़ी रची के सूर्य देव हो नी। अबे, अबे। बीरे आडो आपरो चक्कर दे दियो। ओ, आडो कर दियो। हाँ, ताकि अंधारो हो जावे। हाँ, रात पड़ जा। और सबां ने इयां लागे कि भाई सूर्य अस्त होगो। होगो। अब ई टाइम अर्जुन है जको देख के आपां वादो करियो कि भाई अगर सूर्य अस्त नूं पहला जयदत्त ने खत्म नी करां, आज अपन मरनो है। तो आपां आदे है जको काई के अग्नि रे मायने होम देवां। बिल्कुल। अबे राव जी इनको लकड़ तैयार कर लिया है। Ready rate. और अर्जुन जी आपरी देह होमने वास्ते बी लकड़ माथे जावण री तैयारी कर ली। और शस्त्र नाख दिया। हाँ, शस्त्र नाख दिया, सबां रे हाथ जोड़ आपरा आखिरी रामासामा कर लिया। सब मिल लिया। और जो भी विधि विधान है वो आपरो परपंच है जको पूरो कर लियो। करियो। अब ई टाइम कोई जान जयदत्त ने खबर दीवी। अबे। और कियो, अबे तो तने कोई मारे कोनी, अबे डर माय क्यों बैठो है भाई? बाहर आजा। अबे तो दिन अस्त हेगो, पहला काई नियम हो राव जी? हाँ मैं। के सूर्य अस्त या बाद रे मायने काई के युद्ध लड़ता कोनी। हाँ, लड़ाई बंद। मारना, कूटना, पीटना, तलवारबाजी जो भी करनी है नी। अबे। बा दिन तक है जावती। छतरी लड़ाई। एन आजकल तो आधी रात रा जान मारे जेड़ा। ए, छाने। हाँ, बस ठा ही पटके कोनी। अबे। अब ई टाइम ओ जयदत्त मन में विचार करियो। बा, बा, बा। आपां एक तमाशो तो देखां। अरे। के आपण आंख्यां रे आगे जको कर्ण है जो अग्नि रे मायने होमीजी। हाँ, अर्जुन। हाँ, अर्जुन। अरे। अबे राव जी, ओ जयदत्त अड़नू आयो है। वाह, वाह, वाह। एकदम ठेठ बुड़ चिता रे कन आयो, 10-20 फुट री छेटी है ला। तो दर्शन कर ला। हाँ। अर्जुन रा। और बैठे और ठहाका मार मार न हंसियो है। वाह, वाह, वाह। और देख करके आज केड़ी आनंद री घड़ी आई है। है खुशी। हाँ, और आंख्यां रे सामने जिंदा होमीजी। हमें। बे टेम कृष्ण भगवान एक लीला रची है। वाह। और वो चक्कर है जको काई के राव जी आगो लियो है। करियो आगो। क्या नी, वाजिंदा वाड़ी रची जैसे सांभर फूल। फूल। 4 दिन री चांदनी फिर धूल री धूल। धूल री धूल है। अबे राव जी बी टेम भगवान देख कर कियो, अर्जुन देखे काई हाल दिन 20 मिनट 15 मिनट पड़ियो है। पड़ियो है, चढ़ को है। हाँ, 1 मिनट ही घणो, हाल तो चिलको है। हाँ, शस्त्र उठा। हाँ, अब बी टेम अर्जुन ने वो गुस्सो आयोड़ो हुई जो। हाँ, हाँ। ए राव जी धनुष बाण तो कन है ही है। हाँ, लियोड़ा कने खोळा में। हाँ, आगे पाछा हला। वाह। और खट आप रखियो ले अभी तैयार है जा। अबे। और ये जयदत्त ने उठे खत्म कर दियो। अबे राव जी जणे केवे। बाबा। कि राम किसी को मारे नहीं, नहीं हत्यारो राम। राम। अपने आप मर जावसी वे कर कर खोटा काम। राम। अबे आज आपां देखां। वाह। हर देश रे कन एक बारूद है, आइटम बम है, अणु बम है, सेना है। सब है। और सब राजी बाजी रेवे। हाँ। पण ए जको पड़ोसी देश है नी, अब। बे आपस रे मायने क्यों लड़े? हाँ, लड़िया करे। एक आपां अठे देखां घर रे मायने। अब। एक तो अपणे प्लॉट जमीन रो पड़ोसी है, बो ही आपां ऊं लड़ी। लड़े। और एक है जको अपणे खेत रो पड़ोसी वे, बो आपां ऊं लड़ी। लड़ी। अबे है जको है क्यों लड़े? अबे, अबे। कि आ है जको धन है नी। हाँ, धन चाहिए। और आने ठा कोनी के ए धन तो अठे रहणो है। रहणा रा है। अबे आपस रे मायने लड़े और वे पूरो आपरो खात्मो कर ले। ओए, मर जा। खुद मर जा, परिवार मर जा और आपरा पूरा पूरा शहर नष्ट हो जावे। जमिया पड़ी रहे। बा जमिया ही पड़ी रहे, बा प्रॉपर्टी पड़ी रहे। अबे। तो राव जी कांई के एक दूहो कियो है। वाह। कवि लोग। भाई, भाई। कहे मन कहे मैं मैंगल चढ़ूं रे तुंगल पैरूं कान। कान। साईं हाथ कतनी वो राखे अनुमान। अनुमान राखे बचला रे। आदमी रे तो वस में कीं है कोनी, बाकी किनी जीवण दे ही कोनी। ओहो, कर दे फट काम। और जको इंसान ज्यादा ऊंचाले आवे। अबे। जण कांई के भगवान जी आपां नाई जी कन जावां और बाळां री कटिंग करावां नी। करिया करे। ज्यों है जको भगवान ही पाछी आ जनसंख्या कम कर दे। कम कर दे, हट। ओ एक लोभ लालच एड़ो है। हाँ। ओ एक गळो कटावे। वाह। और आपस रे मायने मनुष्य लड़े। लड़ा दे। अब लड़ना वाला तो बे मोटा मोटा है। हवे, हवे। और बीरो दुख किन्ने भुगतणो पड़े, बच्चा छोटा है। लारे। कोई लुगायां है। हमें। भाई लुगायां विधवा वे तो बा टाबर है जो दोरा पालना वे। मोटो दोरा वे। और कई है जो आम जनता ही मरी है। हाँ। जरूरी थोड़ी है कि भाई सैनिक ही सैनिक खत्म है। वाह। और जठे भी गोळो पड़े, उठे 1000-500 आदमी जो भी वे, बे सब खत्म है जावे। खात्मो वे। तो ओ जको भगवान तो आने कोई मारे कोनी। बिल्कुल। ए तो आपस रे मायने आपरा खोटा कर्म कर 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 मरे। और आपस रे मायने मरे। हाँ बे, मर जा। अब वो उदाहरण है जको भगवान कृष्ण जी अर्जुन जी ने दियो। दियो। क्योंकि अर्जुन जी है जको कांई के अर्जुन घणो पूछता। वाह। के भगवान, थे है जको मारो, थे मारो, थे भगवान हो जण केने मारो? हाँ। हाँ, भगवान खुद कियो के ए चीजां मारा हाथ में नी है। ए तो मत ही। हाँ, मनुष्य जको आपरा जेड़ा भी कर्म करे नी। हाँ, जेड़ो फल। बीरे वास्ते जको एक स्वतंत्र है। अबे। मनुष्य चावे तो आपरे बुरो कर्म करे, चावे तो भलो कर्म करे। हाँ, दोनों बातां। और बिन कने दो ही चीज री समझ या करे कि भला कर्म में कांई फायदो है और बुरा कर्म में कांई कांई फायदो। ई रस्ते आपां ने ठा है। भगवान तो कांई के आ चीज तो आपां ही समझां। बिल्कुल। कि आज आपां कोई भी दो नंबर रो काम करां या कोई मिनख मारे, आपां ने ठा के जेल जाणो है, फांसी होनी है। बस रहना रहना है। और उम्र कैद होनी है, प्रॉपर्टी लेके लागनी है। हाँ। तो फिर बावजूद भी आपां काम करां तो भगवान ने क्यों दोष देणो? हाँ, देणो ही बेकार। आज गुटखा री पुड़ी है, मिराज री पुड़ी है, अबे। सिगरेट रो पैकेट है, अबे। बण माथे सबां माथे लिख्योड़ो है कि वो जानलेवा है। हाँ, स्पष्ट लिख्योड़ो। हिंदी में लिख्योड़ो, इंग्लिश में लिख्योड़ो। बा। कोई ने पढ़नी नी आवे, अनपढ़ है तो मैं फोटो दे दी। दे दी। अबे आगलो बंदो, बेचना वाली कंपनी कह रही है कि ये आपकी मौत है। हाँ। तो ये जो आपां खावां, इस्तेमाल करां नी घर घर रे मायने। घर घर में खावे। और कदी रेट बढ़ जा तो कदी विरोध ही को करां नी। हाँ, कोनी करे। हाँ, आ कोनी सोचे कि भाई नशीले पदार्थ री कांई रेट है, कांई नी है। अबे, अबे। हाँ, तो भी कोई विरोध नी करे। अबे। आ रेल रो किरायो 2 रुपया बढ़ गयो नी। हाँ, तो विरोध करता है। तो जागा जागा काला झंडा लेर भी रह जावे। रेला रोकावे। अब आ ठा कोनी के तू लारली वार रेल री यात्रा करी कदी। हाँ, गियो कदो। हाँ। अबे। पण राव जी कांई के तो दुनियादारी है। हाँ। और जको चीज नी बुराई देवे, बा भली लागे। अबे। तो भगवान और अर्जुन जी कांई के जंगल रे मायने गया। बा। और एक पहाड़ रे मायने आपरा बैठा। बिराजिया। घूमता घूमता राव जी कोई मनोहर जगह आई बढ़िया। चोखी आयगी। ए बाग बगीचा हरियाली चोखी देख। लागोड़ा। और अणनो कांई हो राव जी के चार कोई शिकारी हा। अबे शिकारी है जको कांई के बी जंगल रे मायने सुबह हूँ भटके। बा शिकार वास्ते। हाँ, शिकार वास्ते कांई के पण बाने कोई राव जी ने कोई शिकार नी मिलियो। मिलियो कोनी। अब शिकार नी मिलियो, जण मन में विचार करियो कि आज तो गोता ही पड़िया। पड़िया ही। अठीने कांई करियो कि भगवान एक मनचाही माया सूं एक हिरण बणायो। बणायो मृग। हाँ, बढ़िया मृग एड़ो बणायो। भाई, भाई देखे जेड़ो। और वां शिकारियां ने वो दिखाई दियो है। वाह। और राव जी सुबह रा भूखा प्यासा, रीस तो आयोड़ी। हाँ, फिरे घणा अगला। ए मन में विचार करियो कि ओ जको मृग है नी, हमें। ओ आपणे हाथूं जाणो नी चाहिए। ना, मारो इने। ए राव जी चारूं है जको आपरे घेरो घाल। अबे। और चारूं मेरूं तीर चलाया है। है, दोनों ही। और ई मिर्ग ने खत्म करियो। करियो। अबे चारूं ही मिर्ग रे कने आया। अबे। और आगे देखे तो ओ मिर्ग है जको सोना रो हो। बणियोड़ो। भगवान री एक कुदरत री माया ही। माया ही। जणा कांई राव जी चारां ने है जको खुशी हुई है। है, होनो। आज 30-40 किला होनो लादे जणे खुशी क्यों नी? है, क्यों कोनी? जण देख कर कियो आपणा है जको किस्मत तो जागगा। खुलगा। और वो एड़ी बात है कि अबे है जको चार बंट हीरखा कर। कर लां। जण देख इन कियो करां, पण अबे तकड़े बिनु तो कहूं करां कि 1-10 ग्राम इतनी ज्यादा जावे तो अच्छो नी रहे। हाँ, बराबर करो। अब आपने रोवे आ ठा कोनी, भूखा मरता, घरे 2 रुपया कोनी। अबे। और ओ तो अबे 50-60 किला रो है, जे पाव भरियो कम आ जाए तो कांई फर्क पड़े, 30-35 किला आए जको चोखो। आवे जको चोखो। पण राव जी कांई के चारूं है जको कांई के आपस रे मांयने सलाह मशूरो करियो। करियो। के भाई बंट वे छुरी छेक। आओ, कोई पतो नहीं। एक राई जितो, रत्ती जितो भी किनी बत्तो नहीं जावणो चाहिए। जाणो नहीं। जण देख कर कियो भाई ठीक है जणा, अबे है जको अठे तो कठे बंट करां। हाँ, करां की जगह। आपण कन कोई बाट नहीं, कोई तकड़िया नहीं है। ये नहीं है। जण देख इन कियो गाम में ले लो। हाँ, इन ऊंचान। कियो गाम में लेवां दिन रा और कोई देख लियो, कर लियो। अबे। और राजा ने खबर दे दी तो राजा आपरे खजाना में लाई देई। और रखाई देई। आपां ने तो कीं मिलणो है कोनी। अबे, अबे। जण देख कियो कांई करां। अबे। के करो भळे कांई, शाम रो अंधारो पड़े जके इंतजार करां। करो। और पछे अंधारे पड़िया है तो ले लां, घरे ले लेवां, पछे बंट कर लेवां। कर लेवां बाद में ही। जण देख कर अब कियो अंधारो तो पटक देवां, पण भाई भूखा सुबह रा नी। हाँ, सुबह रा भूखा, हाँ। हाँ, सुबह रा पाणी पियोड़ा कोनी और भूखा प्यासा ही जंगल में भटकां। फिरां। जण देख कर कियो एक काम करो। अब। आपण कने कोई रे कोई कने रुपयो 2 रुपया तो हेला। हाँ, जेब में। कोई कियो म्हारे कने 8 आना है, कोई कियो म्हारे कने रुपयो है, कोई कियो म्हारे कने 2 रुपया है। हाँ, यूं बताया। अब राव जी वे सब रा पया भेळा करिया है। वाह। अबे तो घणो ही धन मिल गो, 2 रुपया खर्च करे तो कांई दिक्कत है। आगे फर्क नहीं पड़े। अब राव जी जण देख कर कियो थे दो जणा जाओ। लियो सामान। और है जको कीं खावणे पीवणे लाडू है, मिठाई है, लियो। लियो बाजारों। और म्हां दो है जको कांई रुखाळी करां। रुखाळी राखां। ए देख कर बोलिया, सा ठीक है। अबे, अबे। अबे राव जी, जको वे दो आदमी पहला गया नी। आगे। बाणे कांई के मन रे मायने राव जी एक पाप जागृत हुयो। हाँ, बापरू को। क्योंकि लोभ एक एड़ी चीज है। अबे। बा है जको केड़ो भी आदमी रो मन, गति, बुद्धि सब फेर दे। डिगाई दे। हाँ, डिगाई दे। बा लोभ। ए देख कर कियो भाईड़ा, एड़ी बात है। अबे, अबे। ओ है जको हिरण्यो है जको मृग है जको कम कम होनो कितो हेला? कासो है? एन कियो भाई 60-70 किला तो हेला। अतो तो ही है। जण देख कर कियो एक तो इमा इनो चार बंटे जण 15-15 किला आई। थोड़ा थोड़ा आई। नीतर आपण जे दो रे बंट हेता नी। हाँ, तो आधो, आधो, आधो। और आपां दो ही जावता अठे शिकार खेलणे, आपां तो आने धिंगाणे लेर आया माडा ने। हाथ लाया आने तो। यार बेटी रा बाप आधो बत बंट ले ले। ले ले। और कियो म्हारे आ ई दिमाग में बात घूमे। ना बेटी घणा अगली। हाँ, कि एक तो 30-30 किला आवे ने एक 15-15 किला आवे। आ बात खटके म्हारे। हाँ, म्हारी खटके है, सोनो आज महंगो कितो है। घणो है। जणा देख कर कियो जणा कांई करां। हमें। जणा देख कर कियो भाईड़ा एक उपाय है। है। आपां जको खाणो ले जावां नी। वाह। अण लाडवा रे मायने कीं कोई जहर मिला दां। मिला लो। और जहर खाई उरा ने तो आपरे जंगल रे मायने लुढ़क जाई। अबे। और घरां पूछ जणे कह दे, भाई, म्हाने कांई ठा, भाई, शिकार खेलने गया, बे अलग जंगल में गया, म्हां अलग गया। हमें। और हो सके कोई हांप बिच्छू काट लियो होला। अबे। या कोई शेर नार वगैरह खत्म कर दियो होला। हाँ, म्हाने कांई ठा में। हाँ जी, आने जको मन में ऊंधो विचार आयो है। वाह, बापरियो है। ए बेटा लाडवा में जहर मिलाई दियो। अबे। और ए दोई जको जंगल रे मायने बैठा नी। अबे। आणे राव जी दिमाग रे मायने एक उल्टी बात आई है। दिमाग में आई है। ए जको देख कर कियो भाईड़ा, बाण जको बे सोचो नी। हमें। जड़ो जड़ो, ए बेटा अठे सोच लियो। अबे राव जी आणे अलग अलग मन में पेटे पाप वापर गा है। वाह। और वो लोभ लालच है, के नी भाई, लालच है जको गळो कटावे। बुरी बला। ए आपरे दोई शहर में जाय उरा। वाह। और खुद तो है जको बढ़िया बढ़िया आपरे भोजन कर लियो है। अरे, अरे। और रावजी अबे एक आपरे जहर री पुड़ी ले। जी समय बी वक्त में जो भी उठे जहर मिलतो। वाह। क्योंकि जहर तो हर समय मिलतो ही हो रावजी। अरे, अरे। अब ले उरो आपरे बढ़िया लाडवा में, पुड़िया में, सब्जियां में मिलाई दियो है। मिलायो है। क्योंकि जहर एक एड़ी चीज वे। बिल्कुल। बीरो कोई भी स्वाद नी वे। हवे, हवे। जहर रो कोई भी स्वाद नी वे। हमें। और नी कोई बीरी कलर ही ठा पड़े। पड़े। आदमी खाया बाद में ठा पड़े कि भाई इने जहर दियोड़ो। दे दियो। और नीलो आदमी रो शरीर पड़ जा। पड़ जा शरीर। हाँ, जण ठा पड़े कि भाई इने जहर दियोड़ो। हाँ, खिलायोड़ो है। खिलायोड़ो है। बाबे, अबे। अबे रावजी, अबे है जको आपरे बढ़िया लाडू आडू ले। वाह। और है जको दोई बुढ़ो आपरा रवाना है। गया है। लाडू केड़ा के जहर मिलियोड़ा। मिलियोड़ा। और आगे है जको बे दोई मन में विचार करियो। अम्मे। के जिमी बे दोनों आ जावे। बाबा। और अगर आपां बांण दोनों ने मार दां नी। हाँ, तो अपणा हाथ आ जा। तो ओ जको धन है नी। वाह। ओ है जको अपणे दोयां रे मिल जाए। हाँ, हाथ आ जाए। एक तो भाई, 1 रुपया में चार बंट वे। हाँ, चार हिस्सा। हाँ, एक है जको दो हिस्सा ही वे। ए वे। जण रावजी, अब ए दोई काई करियो है। अरे, अरे। बी जमाने में बंदूकां तो ही कोनी। कोन। ए हता कने काई के धनुष और बाण। बाण। ए आपरे बी धनुष बाण है जो कने ले लिया। सागे। और देख इण कियो जीवी पे है जो आवे नी। अरे, अरे। बी टाइम आपां तो है जको मिल। हमें। और एक हाथे दोयां री बाण मार देवां। मारां। और बाने जको खत्म कर देवांला। और खत्म करिया रे बाद में काई को धन है जको अपणे रह जाए। रे। अबे रावजी जिमी बे आपरे लाडू ले और पाछा जंगल में आया है। अबे, अबे। और बे दोई भी सोने रे सिरण रे खने बैठा है। आराम हूँ। अबे रावजी जिमी बे आगे आया। अबे, अबे। और अड़नो है जको बे दोई तीर चलाया है। ए हे हे। और बाण दोयां री अचानक कालेजा में तीर पार कर दिया है। अब एक कलेजो पार हेगा तीर। वाह। अब घायल हेगा और जे नी मरिया तो एक तो तीर भले छोड़ मार दिया बाने। हाँ। अबे मार मुरान कियो ले भाई, आने तो खत्म कर दिया। अब। पण आज सुबह हूँ आपां ही भूखा, देखा देखा नी काई लाया दुष्ट, काई नी लाया है। लाया है। आगे देखे रावजी और मायने बढ़िया मोतीचूर का देसी घी का लाडू। लाडू। ए रावजी बाणे एकदम मुंह में पाणी आयो है। लैला पड़ी है। और मुंह में लैला पड़ण लाग गई है। और फटाफट है जको आपरे बे दोई लाडू जीमिया है। अब, अब। और रावजी दो तो बे पहला तीर ऊं मरगा। अम्मा। और बे दो आ जको बे जहर लाडू खार मर गया। और ई गति में है जको बे दोनों ही चारों ही मरगा। चारों खत्म होगा। जणा कृष्ण भगवान देख न कियो, हे अर्जुन। अरे। अब तू बता, इरे मायने किनो दोष है? हमें, हमें। और नी तो आपां कोई बाण चलायो, नी कोई आपां की आण करियो। वाह। ए क्यों मरिया? के आपरा खोटा कर्मां री वजह मरिया। वजह। अब वो एक लोभ लालच एक एड़ी चीज है। भला। जणा काई के आज कवि लोग दूहो कियो है। दूहा रे मां। हाँ, के भाई राम किसी को मारे नहीं और नहीं हत्यारो राम। राम। अपने आप मर जावसी वे कर कर खोटा काम। काम, आप सूं मर जाई। हाँ, आज को जमीन है। अब। और अठे रुपया है, पैसा है। सब। बे जको आपरा है, जको आपरा रावजी, और पराया रा है, जको पराया रा। पराया। और जको आदमी दूसरा रो हक मारी। हमें। जणा वो तो जीवतो ही मरिया समान है। भाई, आपणी खुद री प्रॉपर्टी है। अबे, अबे। तो हमेशा आदमी ने भी संतुष्टि करनी चाहिए। अबे। चाहे कम है, चाहे भली ज्यादा है। कत्ती है वो। और अगर ज्यादा चाहिए तो थोड़ी मेहनत करो। करो। अगर आदमी दूसरे री हड़पणी कोशिश करी नी, हमें, हमें। जणा बीरा कर्म है जको बे खोटा कर्म है। एवे। खोटा कर्म करी जणा बीने मरनो ही है। पड़ी। आज नी तो काले बीने मरनो है। वाह। तो आ कहानी है जको रावजी अठी संपन्न हैगी। तो आ कहानी आपने केड़ीक लागी सा, लाइक, शेयर और कमेंट करो और जरूर बताजो सा। धन्यवाद।